पिया मारिया हेरिया हेरिया पिया मारिया हेरिया Tote mushkili, tobai morni, hikora harsi, tote mukhoni, kaudi asal shurwa, piya mohiya. Piya mohiya दुनिया लगे नदी में आगे तुम्हारा मोटर दिल तुम्हारा जीवन नहीं हमारा लुभा मसूरी Kasabi Hari, Bhalosa Purni, Piya Mohiya, Piya
ମୋ ଜୀବନ ମୋ ଜାତିର ନିଶ୍ୱାସ ସେ ତାକୁ ମୁଁ ଏତେ ଭଲ ପାଉଥିଲି ଯେ ଦୁନିଆରେ କେହି ବି କାହାକୁ ଏତେ ଭଲ ପାଇନଥିବେ। 7 ଜନ୍ମ ଏକାଠି ରହିବାକୁ ତାକୁ ମୁଁ ବାହା ହେଇଥିଲି, ହେଲେ ସେ ମୋତେ ଛାଡ଼ି ଏତେ ଦୂରକୁ ଚାଲିଗଲା ଯେ ସେଠିକି କୋଉ ମଣିଷ ଗଲେ ବି ଫେରି ଆସେ ନା। ତା ବିନା ମୁଁ ବଞ୍ଚି ପାରିବିନି, ହଁ ତା ବିନା ମୁଁ ବଞ୍ଚି ପାରିବିନି। କଣ ହେଇଛି ବୀରେନ୍ଦ୍ର? କାହିଁକି ତମେ ଏମିତି ପାଟି କରୁଛ? ଆରେ ସେ ମରିବା କଥା କାହିଁକି କହୁଛ? ମୁଁ ଠିକ କହୁଛି ଭାଉଜ, ମୋ ଶ୍ରାବଣୀ ନାହିଁ ମାନେ ମୁଁ ବଞ୍ଚି ପାରିବିନି। ଓହୋ ବୀରେନ୍ଦ୍ର, ମୁଁ ପରା ତମ ପାଖରେ ଅଛି, ଆଉ ତମେ କାହିଁକି ସେ ମରିବା କଥା କହୁଛ ରେ? ଶ୍ରାବଣୀର ଜାଗା ଏ ଦୁନିଆରେ କେହି ବି ପୂରଣ କରିପାରିବେନି ଭାଉଜ, କେହି ନୁହଁ। ମୁଁ କଣ ସୁନ୍ଦରୀ ନୁହଁ? ରୂପ ଯୌବନ ଗାଏ ଜନପୁରୀ ଖୁସି କରିପାରିବିନି। ତ କଣ କରିବ ଚାହ? ମୁଁ ତମକୁ ବାହାବାକୁ ଚାହେଁ। ତାହେଲେ ଏଇଟା ତମର ମା ଭୁଜି ଭାଉଜ ଝିଅର ମା ସଭା, ଆଉ ଏ ବାପ କଥା କହିବାକୁ ତମର କି ଲାଜ ଲାଗୁନି? ବୀରେନ୍ଦ୍ର, ମତେ ଥରେ ମାତ୍ର ମତେ ନିଜର କରିକି ଦେଖ, ସାରା ଦୁନିଆରେ ଖୁସି ତମ ପାଦ ତଳେ ଅଜାଡ଼ି ଦେବି। ହଁ ବୀରେନ୍ଦ୍ର, ଆଉ ତମ ନାରୀ ନା ନର୍କ? ହଁ ବୀରେନ୍ଦ୍ର, ମୁଁ ତମକୁ ପାଇବା ପାଇଁ ମୁଁ ନର୍କ ବି ହେଇପାରେ। ଆସ ବୀରେନ୍ଦ୍ର, ଆଜି ଆମ ଘରେ କେହି ନାହାନ୍ତି, ତମର ଆମର ଆଜି ଆମ ବାସର ରାତି କରିବା। তোকে পাইବାକୁ ଜବାନି ମୋର ଏଇ ଥାଏ ଚୁପୁରି ତ ପାଇ ଆଜି ମୋ ପାଣି ଦେଇ ନିଜକୁ ବିସୁରି କରି ମନ ଦେଇ Mono baby,
तमे तुम बड़ पुओ पे मत बाहा कर आनी थिला ना अरे सेटा गोटाय नपुंसक बापा घर
पुरुष बढ़िया नहीं नाम मात्र कम स्वामी स्त्री आपन कहते ना मो भाई एत वर्ष पर माँ है पारे मो कण प्राण खाई जन्म अरे निज पुओ समान देहुल को बाह करता तो ये बाह कर कभी ही पाइबनी एबे नहीं मैं बहुत भल पाए मो जो ताको पाई पारिनी मैं बंसी बिकाइते मो अपना तो कर बोलो अपना असुविधा कौन है तू कहीं आत्महत्या करियो तो कौन है इचकी आलोका हट दे बापा हां पुआती संपूर्ण बाबर हारी जाइछि बापा अब मो बंसी बिकाएगी तेरिका तते गोकिया बुद्धि देला के हैं मो कथा सुन एबार कोटी कोटी टंका संपत्ति के पड़ा मो पर दया कर मो करजे और तू जो लोज हे जीवो हमें संपत्ति पाइबो केबे दे संपत्ति ऐसे संपत्ति को नहीं जा मो बोला पाइले अरे पोट बयस करी गलाने स्वामी सुकोटी के मो पाई पारुने अरे से कथा को तुम जानी पारु छो एक कथा डाले आओ तो मुंडो टेंशन कर दोची चिंता करना दरकार पड़िले तो भाई संड मारे गोटा मुंह किने गाड़ी आओ बापा तुम सत्य बोलते ना हां मु सत्य कहूची तो बागर बिना सहित कर देबी आओ मो बिजनेस को बाबे बापा बापा ओ बिजनेस तो बागर ने शीघ्र करते हो मो बिजनेस को भाई मोर पिल्ला छुआ नहीं शीघ्र मते बागर कर दे बापा चल वो मार बड़ा चल